एक भगत कियो असला थोरे जेड़ो। मारे जेड़ो भोळो। भोळो। हाँ। ते जणो आकड़े डोडियो ले जान चढ़ायो। अरे। अने महादेव राजी हुआ, भगत मांग। मांग परो। वो के बापजी, कऊं मांगूं? हाँ। थोरे देणो वे जको दो। दे दो। महादेव रे गळे में नाग हो 9 हाथ लंबो। अरे। पकड़ा दियो, ले जा, थारे न थारे पाड़ो पूरे गाम रे घणे। हाँ, ले जा। वो लेन गयो घरे। अरे। लुगाई कियो, आओ काली दार कठूं लेन आया? अरे। के गैली, ओ तो गॉड गिफ्ट है। हाँ, इनाम है। भगवान रे दियोड़ो इनाम। हाँ। के एड़ो इनाम आपरे चाहिए कोनी। जाओ पाछो देन आओ। अरे। वो पाछो गयो, महादेव रे मंदिर में जा स्तुति करी। अरे। हे भोळानाथ। हाँ। हे डोकरा। अरे। राजी वेड़ा वो। हाँ। तो आ माया थोरी पाछी लेवो री। मने कोई धन माल दो। अरे। डोकरे झोली में घातियो हाथ। हाँ। हंख काढ़ दियो। अरे। कि ले जा। हाँ। पांच अगरबत्ती करजे। अरे। ओ हंख बजाजे। अरे। तो मन में साई जे कोई काम थारे वे जाई। वे जाई। हमें ते जणो लेन निकलियो बारे। अरे। हंख ने ते कदी हाथ में अठे पड़ी हो, हमादी माथे देख देजो। हाँ। हंख धोळो धोळो वे। अरे। हाडके जेड़ो। हाँ। हंख रो पेट फाटोड़ो। अरे। पांच उंगलियों रा निशान है। खमा। पेट फटे दारदर नाम, उत्तम घर में आवे काम। काम। लक्ष्मी रो भाई ओ विष्णु रो है हाळो। हाळो। अन पंडित वो तो ज्ञान विचारो। विचारो। इणे हाथ में देखियो रे डोकरे के मोंगी तो कोई घणी होई। हाँ। अने इणे हाडके हूँ खरे। जड़े महादेव री आकाशवाणी हुई। अरे। कि तू सावतो जो कोई काम थारे घणी होत। हाँ। पण भाई थारे मन में शंका हुई। अरे। थारे काम होई, उणो थारे पाड़ो डबल होई। डबल होई। अने के रे माळा मैं पेरी। हाँ। डोकरे ने राजी मैं किया। मैं किया। अन पाड़ो ही न्याल होई। क्या? बजाऊं तो होई। अरे। बजाऊं ही कोनी। ए लो। लेन गयो हंख घरे लुगाई ने दियो। हाँ। के कटी गूदड़ा री पड़ में घात दे। हाँ। भूले पोंतरी कदी मो फूंक देजे मती। हाँ, बजाजे मती ना। वो तो गयो परो, बरसात रो टाइम हो। अरे। गुजरात में मजूरी करने। हाँ, ऊंझा में। हाँ, जीरे बोरियो ना। अरे। 2 महीना पाछो घरे आयो कोनी। बरसात रो टाइम, घास फूस री झूंपड़ी बणियोड़ी, नसला जी टपके घणी। अरे। लुगाई देखी रे, महादेव राजी वेड़ा। हाँ। भोळानाथ राजी वेड़ा। अरे। अन हाव ही फोड़ा देखो। खमा। लुगाई गूदड़ा री पड़ मो निकालियो शंख बारे। बारे। अन पोंच कीधी अगरबत्ती। खमा। अन दु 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 हंक बजायो। अरे। महादेव राजी हुआ, आंगणे रे में मोरो पड़े। हाँ। होने री। अरे। वा के मोरो ने कऊं करूं बापजी? मेलूं कटे? अरे झूंपड़ी है। अरे। महादेव री मेहर हुई, पक्को बिल्डिंग बण तैयार हो गयो। पण पाड़ोइयों रे असला जी डबल काम में। हाँ। पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। वो 2 महीनों गांव में आयो। हाँ। गांव री लोकेशन ही चेंज। अरे। इणे के बीजे गांव में आयो रो कऊं। अरे। इणे के आ खेड़ी ऊभी, ओ बावड़ी ऊभो। अरे। गांव तो हागी। हाँ। देखे ज्यों तो है, ओ लुगावड़ी हंक बजा दी। हाँ। गेट माथे जान के हंक बजायो। अरे। लुगाई कियो बजायो न कऊं कियो, डोकरो महादेव राजी वेला न हावे फोड़ा देखो। अरे। तो के मने दे हंक। हाँ, ओली। लुगाई देखियो, उतावळ में मोंगियो तो मैं घणई। हाँ। पण धीणो कईं मोंगियो कोनी। जो मारे घर धणी बावड़ा धीणो मोंगता हो। हाँ, गा भे मोंगी। अरे बैरी पोंच अगरबत्ती करी असला जी। अरे। अने जु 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 हंक बजायो। अरे। महादेव के भगत मांग। मांग परो। वो के कऊं मांगू बापजी, मारे घर तक नव बेरा खुद जाणा। अरे। जाणे जेसीबी मशीन लागी। लागी। 1 मिनट में नव बेरा। ए लो। पाड़ो यार बेटो डबल वे। ए लो, 18, 18। 18 बेरा। ठीक। बेर को के बापजी मारी एक बाजार बंद हो जाणी चाहिए। हाँ। अरे मारी आंख फूट जाणी चाहिए। लो। उणी तो एक फूटी। हाँ। पाड़ो रे बेटो डबल वे को। अरे घोरम घोर। पाड़ो हेंग भीतो पकड़े जड़ा। अरे। बेर को के मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उणो तो एक कटियो न पाड़ो रे डबल, डबल। बेर को के मारो पग कट जाणो चाहिए। अरे। उणो तो एक कटियो न पाड़ो ही हेंग सोरंगा डूला वेजो। ए लो। गुड़के ज्यों बारी बेटा 18, 18 बेरा। बेरा। बे बेरे रे मायने। मिनख है असला जी आपरे दुखूं दुखी को है। तो? पाड़ोही रे हुकूं दुखी। अरे। कि आपणे तो दुख बेटो किस्मत में लिखियोड़ो है। अरे। पाड़ोही बेटो होरी रोटी क्यों खावे? क्यों खावे? इण बातूं दुनिया बहुत दुखी। टेंशन घणो है। पापी पुण्य कर सके नहीं, जीव जस नहीं लेत। लेत। और जैसे हड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। महादेव तो वैद्य। अरे। महादेव रो पहलो ब्याव होयो। हाँ। वो होयो कटे? उमिया जी रे हाथ। अरे। और उमिया जी राजा दक्ष प्रजापति री लड़की। खमा। राजा दक्ष प्रजापति री हाठ बेटियों हुई। हाँ। जेको में सब बेटी बड़ी ही कोण? उमिया जी। माता उमिया। हाँ। और उमिया जी रो ब्याव होयो महादेव रे साथे। अरे। और जिन टाइम महादेव रे साथे ब्याव होयो, उन टाइम में राजा दक्ष प्रजापति री लारली जकी लड़कियों सब देवताओं ने परणायोड़ी। अरे। एक बार राजा दक्ष प्रजापति हाँ। यज्ञ रस्यो। अरे। और उन यज्ञ में सारा देवताओं ने निमंत्रण दियो। खमा। पण महादेव ने निमंत्रण नी दियो। बुलाया कोनी। हाँ। जरा माता उमिया जी ने ठा पड़ियो। अरे। माता उमिया जी के हूँ जाऊँ मारे पीर। हाँ। महादेव कयो, आपां ने बुलाया कोनी। हाँ, बिगर बुलाए नी जाणो। बिगर बुलाए किणी घरे नी जाणो। अरे पर घर पग नी मेलणो बिना मोन मनवार। अरे। पर घर पग नी मेलणो बिना मोन मनवार। अरे। अरे ईंजन आवे देखने भाई सिंगल रो सत्कार। जठे मोन सम्मान नी वे उठे नी जाणो। जाणो ही नी। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में नेह। अरे। अरे उण घर कबू न जावणो, भले कंचन वरसे मेष। अरे जकी भले घी हिनोन करावती उठे नी जाणो। हाँ। घणो आदर, घणो मोन, घणो नैणों में नेह। अरे। अरे उण घर भले ही जाविए, पत्थरों बरसे मेह। उठे भाटा पड़ता वे तो मोन सम्मान वे तो उठे जाणो जरूरी है। माता उमिया जी के, अरे। थे भले ही मती हालो। हाँ। हूँ तो मारे जाऊं। हमें थे देखो बेटी ने अरे। पीर में कोई निमंत्रण री जरूरत नहीं है। अरे। बेटी बिगर बुलाए जा सके। ऐड़ी कई जगह है जठे आप बिगर बुलाए जा सको। हाँ। कठे? एक तो पीर आपरी बेटी बिगर बुलाए जा सके। एक सत्संग में आप बिगर बुलाए जा सको। एक जठे अंतिम यात्रा निकलती वे उठे आप बिगर बुलाए जा सको। ऐड़ी ये जगह में बिगर बुलाए जावण नी। अरे। माता उमिया जी गया। हाँ। यज्ञ मंडप में सारा ही देवताओं रा आसन लागोड़ा। खमा। महादेव रो आसन उठे हो कोनी। जणो है, ते जणो पतिव्रता लुगाई वे। हाँ। आपरे घरे धणी ने कठी नीसो झकावे ऐड़ी थोड़ी वे। अरे। आपरे घरे धणी ने कठी अपमानी होतो देखणो नी चावे। अरे। वे तो सती हा उमिया जी। हाँ। महादेव रो अपमान होतो देख। अरे। क्रोध आयो। हाँ। री आई। अरे। वो यज्ञ कुंड, उण कुंड रे मों पड़ गया। छलांग लगा दी। अरे। और उण कुंड में वा देह जळण लागी। हाँ। महादेव आया, महादेव ने ठा पड़ियो। अरे। महादेव ते जणो राजा दक्ष प्रजापति रो माथो काट दियो। हाँ। और माता उमिया री वा देह होती जळियोड़ी। अरे। वा आपरी पीठ माथे लेने पृथ्वी रे माथे फरिया। हाँ। जठे अंग टूटन पड़ियो। अरे। उठे माँ जगदम्बा री शक्तिपीठ बणी। बणी है। उणमें चार मुख्य शक्तिपीठ बणी। अरे। पहलो है वो माथो पड़ियो। हाँ। पाकिस्तान में गुलिस्तान है। अरे। जठे माँ हिंगलाज री शक्तिपीठ बणी। अरे। जीभ है टूट परी उठे ज्वालामुखी री शक्तिपीठ बणी। खमा। और है कलकत्ता रे पास में महाकाली री शक्तिपीठ बणी। अरे। और गुवाहाटी में कामाख्या माता री है शक्तिपीठ बणी। हाँ। ये चार मुख्य शक्तिपीठ है। अरे। और उणे बाद में जितना भी जोगमाया रा रूप है। अरे। नागणेशी माता कह दो। खमा। आशापुरी माता कह दो। अरे। अब अर्बुदा माता कह दो। अरे। खिमज माता कह दो। खमा। ब्राह्मणी माता कह दो। अरे। चामुंडा माता कह दो। हाँ। जितना भी है माँ जगदम्बा बांकल माँ रा है। हाँ। ये सब रूप है जका माँ हिंगलाज रा रूप है। अरे। माता हिंगलाज रा ही सारा रूप है। हाँ। और यही उण टाइम ही और शक्तिपीठ, 52 शक्तिपीठ बणी, उण शरीर अंग टूटन पड़िया। अरे। उणमें चार तो मुख्य शक्तिपीठ बणी। अरे। महाकाली, हिंगलाज, कमस्या, परम सती धरी पंडा। पंडा। क्योंकि महात्मा लिखे चार ही मुख्य शक्तिपीठ के बाद में 52 शक्तिपीठ है। अरे। और है माँ रा रूपे जो महादेव रो महात्मा लिखे है। अरे। कि देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। आया। फिर कहवे। अरे। कि धन गोकुल धन मथुरा नगरी। अरे। धन गोकुल धन मथुरा नगरी, धन है जसोदा मैया। मैया। सूर कहे धन धन जसोदा। हाँ। थे कान्हो ने गोद खिलाया। खिलाया। धन्य है। हाँ। भगवान कान्ह जी ने थे रमाड़िया क्यों? अरे। कि कृष्ण भगवान रो जन्म होयो देवकी रे पेट हूँ। हाँ। जसोदा जी रे ओदर नहीं होयो। अरे। किने? माता देवकी रे ओदर सूं भगवान कृष्ण रो जन्म होयो। अरे। पण रमायान मोटा किने किया? जसोदा जी। जसोदा जी, जणो सूरदास जी के थू धन्य है। हाँ। भगवान ने जको रमाड़िया। अरे। धन गोकुल धन मथुरा नगरी, धन है जसोदा मैया। मैया। सूर कहे प्रभु धन धन जसोदा, कान्हो ने गोद खिलाया। और देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। आया। हाँ। अने एक भाई कोई सोर गयो। अले। मिंदर में। हाँ। अठी अठी दौड़ियो। अरे। देखियो कहीं बैठो है, मिलियो कोनी। हाँ, माल मिलियो कोनी। महादेव री लिंगाकार री माथे देखो जारी वे नी। हाँ। अभिषेक वे। अरे। इणी नजर पड़ी के तांबे री है, पीतल री है, कोई होने री है। है जकी ठीक। है जकी जाऊं, जको देखो सड़ो तो मिले के। हाँ। फिर अठी अठी दौड़ियो, कोई स्टूल कुर्सी तो मिली कोनी। हाँ। हाथ पहुंचिया कोनी। अरे। बेटो सड़ गयो महादेव रे लिंगाकार रे माथे। ए लो। माथे सड़न जारी खोलन ढूकोन डोकरो राजी हुआ। हाँ, मांग। आए भगत मांग। अरे। वो सोरटो के बापजी, मैं थाने कहीं सड़ायो नी। हाँ। कोई दूध सड़ायो नी। अरे। कोई थाने कोई नवाज सड़ाई नी। हाँ, प्रसाद ही चढ़ाई को। सड़ाई कोनी, थे राजी मारे माथे होया कीकर? कीकर? महादेव के रे गेला, कोई दूध चढ़ावे, कोई है जो मखाणा चढ़ावे, कोई, हाँ, प्रसाद चढ़ावे। अरे। थू आप मारे माथे सड़ गयो, हमें लारे सड़ावण कौन रह्यो? हाँ, हमें की जरूरत कोन। क्योंकि जणो कहे, अरे। कि देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। आया। फिर लिखे हरि कि राम नाम हृदय में राखो, जब जागो जब लिया करो। करणी करो करता मत भूलो, विधि हूँ थे रिया करो। अरे। और झूठो वचन मुंडे मत भाखो, दान मिले तो दिया करो। दिया करो। राम जी रो नाम हृदय में राखो, जागो जणोई लिया करो। करणी नाम कर्म रो है। अरे। कर्म इन संसार में प्रधान है। हाँ। मृत्युलोक में मनुष्य जन्म लियो है, अरे। तो आपने कर्म करनो पड़ी। जरूरी है। और फल तो दे ही भगवान आपे। हाँ। फल री इच्छा नहीं करनी। अरे। कर्म करते जाओ, करणी करो करता मत भूलो, अने विधि हूँ थे रिया करो। अरे। और झूठो वचन मुंडे मत भाखो, दान मिले तो दिया करो। दिया करो। अरे राम जी रो नाम हृदय में राखो, जागो जणोई लिया करो। मिले जेड़ो हाथों दान देणो। देणो। फिर कहे, शाम सवेरे राम जी ने सिमरो। अरे। अन थे आत्मा रा दर्शन किया करो। शाम सवेरे राम जी ने सिमरो, आत्मा रा दर्शन किया करो। अरे। अरे आत्मा रा दर्शन अखंड अविनाशी अजंपे रा जाप जपिया करो। जपिया करो। अरे राम जी रो नाम हृदय में राखो भाई, जागो जणोई लिया करो। लिया करो, मिले जेड़ो दान दिया करो।